नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुं'दे सारे आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करचै ते अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् बी मेरे कन्नै कम्मकाज करदे न, मेरे इक सैहयोगी न, उ'नें इक शब्द दित्ता ऐ ते उ'नें बोलेआ कि प्रियंका जी, की निं कि तुस रातीं इस शब्द दा ऑपरेशन करियै दर्शकें दे समक्ष रक्खो। ते गल्ल करां जे शब्द दी, ते शब्द बड़ा बचित्तर जेहा ऐ। अस अक्सर जिसलै अपने घरें च बी जां फ्ही म्हल्ले च बी कुसलै लड़ाई शड़ाई होंदी ते इस शब्द दा जेह्ड़ा उच्चारण ऐ, ओह् बड़ी बारी करने गी थ्होंदा ऐ। शब्द ऐ त्रुंबड़ी ओड़ना। दिक्खो, जे शब्द दी गल्ल करचै ते त्रुंबड़ी ओड़ना मतलब कुसै गी जां ते जिसलै लड़ाई आह्ला म्हौल पैदा होए दा होऐ जां दो गुटें च लड़ाई होआ दी होऐ, दो मनुएं च लड़ाई होआ दी होंदी ऐ, ते उस बेल्लै होंदा ऐ कि इक ने ते जित्तने आस्तै हर कोई संभव प्रयास करना ऐ। ते हून कोशट ते इ'यो ऐ, क्योंकि निष्कर्ष ते एह् निकलना ऐ कि इक ने जित्तना ते इक ने हारना। ते जिसलै बी इस तरीके दी कोई बी गल्लबात होंदी ऐ ते इक मनु दे अंदर इक्कै ख्याल होंदा कि में अज्ज अपने जेह्ड़ा एह् मेरा विद्रोही ऐ, मेरे विरोधी दल च ऐ, इसी त्रुंबड़ी ओड़ना, इसी शैल करियै नप्पी लैना, इसी शैल करियै मजा जेह्ड़ा चखाना ऐ। ते जिसलै पिंडें च बच्चें दी बी लड़ाई होंदी ऐ, गुड्डियां चाढ़दे न कोठे पर जाइयै, छत्ते पर जाइयै, ते ओह् बी इक दूए गी इ'यो गलांदे न कि ऐतकी अ'ऊं तुगी त्रुंबड़ी ओड़ना, यानी कि तेरी गुड्डी जेह्ड़ी चढ़ी दी ऐ, ओह्दे पलेचे लाइयै में तेरी गुड्डी कट्टी ओड़नी ते तुगी ऐतकी में त्रुंबड़ी ओड़ना। ते भांत-भांत दे लोकें च जां फिर बच्चें दी गल्ल करचै ते अक्सर हस्सी मजाक करदे करदे बड़े सारे शब्द जेह्ड़े न, ओह् निकली आंदे न। ते साढ़ी बी कोशट रौंह्दी कि ऐसे शब्दें कन्नै तुं'दी बी मलाटी कराचै, तुसें गी बी दसचै कि इन शब्दें दा अर्थ केह् ऐ, इन शब्दें दा मतलब केह् ऐ, किस चाल्ली कन्नै इं'दा उपयोग कीता जा करदा ऐ। उम्मीद करगी तुसें गी अज्जा दा शब्द पसंद आया होग। जे पसंद आया ते लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ। फिलहाल हून धोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ। कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी होग लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। नमस्कार।